नमस्कार, मैं रवीश कुमार। मन में विचार आई बा कि भोजपुरी में बतकही होखो। हमनी के समाज में कितना कुछ बाटे, लेकिन लोग बुझेला कि खाली लोटा बानी सन हमनी के। लेकिन इहो देखे के बा कि भोजपुरी बोले वाला समाज के बीच पढ़े लिखे के चीज समान बा कि ना। दुनिया तेजी से बदल रहल बाटे, हमनी के दुनिया बदले वाला हई सन, लेकिन आगे जाके भी पीछे हो जाता निसन। एकर कारण का बा? तो सोचनी है कि भोजपुरी में चैनल होखो जेकरा में काम के बात होखो। रउआ लोगन जानते बानी कि स्कूल कॉलेज के का हाल बा जिला कस्बा में। प्राइवेटवो वाला अंग्रेजी के नाम पर ठग लेता रसन। दिल्ली, कलकत्ता, दुबई के सारा कमाई घोट के पी जाता रसन। का ऐसन हो सकता कि कुछ ज्ञान की बातें भोजपुरियों में हो जाओ, देश दुनिया के समाचार पर बतकही होखो। भोजपुरी समाज के समझदारी आप बुद्धि के कोनो मुकाबला नहीं है। लिख ली बात, बस तनी नीमन कापी किताब नहीं है। कई जाना बालोग जो किताब लिखे में लागल बालोग लिखत लोग भोजपुरी के बारे में अच्छा काम होता, मगर काम रउआ लोगिन के बीच पहुंचत नहीं है। लागता कि केहू सोहिनी के गीत गाए में लागल बा, तो केहू रोपनी के गीत गाए में लागल बा। अखबार में कुछ छपते नहीं है आजकल, खाली सरकार के सोहर गान होता है। दिन भर पत्रकार लोग सरकार के परिछावन करे में लागल बड़न सन। केहू साच बोलत नहीं है, लबरई बोले में सारा लोग लागल बा। करोड़ों रुपया लागता लबरई बोलवावे में। रउआ लोग इनके लइका लइकी के नीमन बात बतावे के चाही तो खाली बेजाय बात ठेलत रसन। हमनी के मिलजुल के रहे वाला समाज है सन। सोचनी है कि जौन किताब हम अंग्रेजी में हिंदी में पढ़तानी आ हिंदी यूट्यूब में जो चैनल बनौले बानी ओकरा पर हम बतावतानी, तो वह बात हम भोजपुरियों में रउआ लोगिन के बता दी, वही के हम भोजपुरी में बना दी, ताकि रउआ लोगिन के पास अपन भाषा में कुछ भेटा जाए आ हमरो भोजपुरी के अभ्यास बनल रहे। हमरो भोजपुरी तनी और नीमन हो जाए, चोखा हो जाए, चटक हो जाए। तो ऐसे हम एक भोजपुरी में चैनल बनौले बानी। देश में रउआ लोगिन जानते बानी कि मीडिया अब समाप्त हो गईल बा, ओकरा के भुजिया भरता बना दिल बड़ा सन। ई चिंता के बात बा रउआ लोगिन के बात अब बंद हो गईल बा। खाली दू जाना के बात होता ही देश में। सोचे के टाइम बा कि इतना बड़का देश में सरकार से सवाल पूछे वाला केहू है नहीं के। कौन ऐसन जुलुम हो जाता सवाल पूछला पर कि पत्रकार लोग के नौकरी से छांट दिहल जाता, जे पूछता आ नौकरी छोड़े के पड़ता। रउआ लोगिन तनी नीमन चीज देखे के आदत डाली, मेहनत करी। हौ भयंकर भयंकर गीत देखे के आदत छोड़ दी, नइखे नीमन। ऊपर अलग से बात हुई। भोजपुरी समाज के जो लोग बा कहाँ नइखे पहुंचल, सोची जरा सा। कौन देश में नइखी सन हमनी के? का अफसर, का डॉक्टर, का अमेरिका, का अफ्रीका, कोनो देश बाँचल बा हमनी से? लेकिन हमनी के समाज में नीमन बात नइखे होत। हमनी के भाषा के मजाक उड़ता, जबकि इतना शानदार, इतना नीमन, इतना मीठ भाषा हमनी के। बताई, मोटा मोटी हम चाहता नहीं कि तनी स्टैंडर्ड के चीज भोजपुरियों में होखो। काहे से कि हमनी के स्टैंडर्ड केहू से कम नहीं है। हमनियों के लगे बोलेरो आ टाटा सफारी बा, आ हमनी के जवार के लइका हार्वर्ड में पहुंच गई बड़ा सन, बड़ा नीमन करत रसन। अमेरिका में घरों खरीद ले बड़ा सन। तो भोजपुरी माने ग्लोबल, दुनिया में कहीं जाई रहुआ, आ भारत में कहीं जाई, भोजपुरी सुनाई दे दी। तो हमार भोजपुरी चैनल के नाम है बिहान सवेरा। रउआ लोगिन से निवेदन बा कि बिहान चैनल के सब्सक्राइब करी, जन जन तक पहुंचा दी, घंटिया दबा दी, बेल आइकन, ताकि वीडियो आइला पर पता चल जाए कि हमार वीडियो आइल बा। तो ऐसे रउआ लोगिन के सहयोग चाहिए, और हम कोशिश करतनी कि नीमन प्रतिभाशाली लोग, तनी जुटो लोग आ भोजपुरी के यूट्यूब चैनल के हमनी के तनी के और ही स्टैंडर्ड के बना दी सन, ताकि लोग, भोजपुरी समाज के लोग ये चैनल से बहुत उम्मीद करे और हमनियों के भोजपुरी भाषा में कुछ अच्छा काम करी सन। हमनी के मातृभाषा भोजपुरी नु हजी। तो रउआ भोजपुरी चैनल बिहान जरूर सब्सक्राइब करी। ये हमारे जो मेन चैनल बा हिंदी के, रवीश कुमार ऑफिशियल, वही पर एकरो पता मिल जाई। नमस्कार।